टेंशन मत ले डेमचू, टेंशन मत ले। हैं? डर के आगे जीत हे। देखबो सारा ला सांझ कन का होही तेला। लेकिन डर तो लगथे रे भाई, डौकी ह बनेच मार देथे मोला। अबे त तोला कइसे लगत रे? डेमचुल नाव हे मोर, डेमचुल। ओकर से चार झन डौकी भी रखहूं ना, तभो ला कंट्रोल करे के क्षमता हे। वाह डेमचुल भाई, माने ला पड़ही गा, तैं ह ना असली म मर्द हरच। नहीं त कई झिन मन ह ना अपन डौकी से मार गारी घलो खा देथे। अउ शरम घलो नहीं आ सारा मन ला डेमचुल भाई तेकर दाई। अब भाई गे ना बे, अरे वो बेचारा मन ला कइसे लगही, तैं ओसने ओसने मन के बारे म गोठियावत हवच। आई त कइसे लगही? अरे भाई, वो मन के लाइफ यार, मन कुछु करे, तोला का करना हे? तैं चल तो ट्रैक्टर लेके जल्दी। हाँ डेमचुल भाई, तहूँ बने कहत हस गा। का रे भाई, जे मन अपन डौकी से मार खात होही ना, ती मन ला पता हे, मन ला कइसे लगथे तेला। हाँ डेमचुल भाई, तहूँ ठीक कहत हस। ले भाई के डेमचुल भाई रुक, मैं ना डीजल ला लेके आवत हवं, त फेर ना चलबो डीजल ला डाल के। कइसे? ट्रैक्टर में नहीं डीजल थोर थार? अरे हावय गा, लेकिन ना घर म अउ हवय, तेला ना डाल दूहूँ त टंकी फुल रही, जिहाँ पाबो तिहाँ लेगबो तहाँ ले। हाँ, हाँ, ले जा, जा। बस डेमचुल भाई, बस 2 मिनट, 2 मिनट में आत हँव मैं, हे। सारा नी तो डामर तोला बताइस होही, डेमचुल अपन डौकी से मार खाथे कहिके। अब देख बेटा, ट्रैक्टर ला मैं लेके जावत हँव, तहाँ तैं रेंगत आबे तब पता चलही सारा नी तो। ये कि हम डौकी से मार खा के एकदम ही तो बूढ़ा हो गए हन। चल। हाँ जी, सुना तो। अरे, कति चल दिस गा निपोर, दिखबे नहीं करत हे। अरे, सुना ना जी, ये रोगहा डौका ले ना मैं पूरा परेशान हो गए हँव, ये गा मैं तो सुनबेच नहीं करे। अरे, का हो गे रे फूलमती, तैं अपन डौका ला रोगहा कहिथस रे, तोला कुछु कहीं लगथे रे? नहीं, त मैं मरत ले चिल्लावत हँव, त तुँहर कान ह फूट गे, सुनाई नहीं देथे कुछु कहीं तुमन ला? अरे, सुनाई देथे रे देवी, देथे सुनाई मोला, कान नहीं फूटे हे मोर। जब सुनाई ह देथे, ते गहुत कर आए ह, त कम से कम ओए कहि देता तो, हई। अरे, ओती डामर आए रिहिसे, त ओकरे से गोठियात रहे, त ध्यान नहीं दे पाएँव रे। हाँ, हाँ, अभी डामर बाबू ह आए हे, त मोर ध्यान नहीं देत हवा। अउ कभू अउ कोनो आ जाही, त तुमन पूरा मोला भुलाई जात, अइसे लगत हेवय। अरे, नहीं सको रे मोर दाई, तोला मैं ह बता का चीज बर बलाए हँव तेला। यह दे, अब देखे ला, कुछु कहीं याद नहीं रहे, वाह रे डौका, वाह रे। दादा, आजकल तो जुबान ह ज्यादा नहीं चलत हे रे फूलमती। का कहे, मोर जुबान ह ज्यादा चलत हे, हई? त नहीं त अउ, कसना कसना बोलत हस मोला एती। ओ दे अउ, शादी करके लेके आइस त बने बने गोठियावत रहिसे। अब एक महीना घलो नहीं होए, अउ मोर से फुसियाइन फुसियाइन गोठियात हे, मैं अपन मइके जाहूँ तेकर दाई नहीं रहूँ मैं हा। दादा रे तिरिया चरित्र तेकर दाई, मैं असना कतना टाइम कहे रे फूलमती तोला रे? मैं कुछु ला नहीं जानव, मैं नहीं रहूँ घर में, मतलब नहीं रहूँ। मोर बात अब तुमन ला कांटा सही लगत हे, अब मैं नहीं रहूँ एक दाना। मोर बाबू ला फोन लगा दे, वो आके लेग जाही। नहीं रे दादा, नहीं, नहीं, तोर दादा आही त तोला तो बाद में लेगही, मोला पहिली धर के कचार दिही तेकर दाई। ओकरे बर तो बलावत हवं, मोर दादा आही अउ धर के तोला पटकही, तबे तोर दिमाग ह काम करही। अरे नहीं लगे रे मोर दाई, ये का गलती हो गे, बार बार गलती नहीं होय। ले भाई के बता, काबर बलाए हस मोला? काबर बलाए हस मोला करत हवा? अउ बड़का खेत म बियासी वासी बर ट्रैक्टर उक्टर के इंतजाम करिहा, धन तुई मन खुंदिहा ओला खेत ला। ओहो, बस इतने रे मोर डार्लिंग। छी भाई, तू मन कइसे कहिथा यो? अरे नाराज मत होए कर ना निपोर गोइया, तहूँ नाराज होथस। अरे जात हँव ना रे भाई, मैं खोजत हँव। अब मैं जाने वाला रहे, ओकरे बर मोला डामर बलाए बारी से वय। अउ तैं ह तो मार मोला कुत्ता कमीना कहि डारत हस रे। नाही जी नाही, मैं तुमन ला कुत्ता कमीना नहीं कहे हँव, बेर्रा भल कहे हँव मैं ह। वाह रे फूलमती वाह रे, सब अपन डौका के आरती उतारथे, तैं अपन डौका ला रोगहा बेर्रा कहिबे रे। जी, तुहू मन जी, सबके डौका गुन म कीरा नहीं परत हे, जेतना कन तुहर गुन म कीरा परत हे। ले रे भाई, भाई के मैं जावत हँव, जावत हँव, इतने ज्यादा तारीफ झन कर मोर। आओ डेमचुल भाई, अभी ले भौजी ह घर म हे का गा? बे चुप ना बे साली तो। अरे नहीं लगे डेमचुल भाई, अगर भौजी घर म नहीं होही ना, तब बता, मैं ना बियर के इंतजाम करके लानत हवं। अब भौजी चल तेकर दाई डेमचुल भाई, भारी मुँह बारी हन गा तोर घर वाली ह। अरे मोर भैया, मैं तोर हाथ पाँव जोड़त हूँ यार, भाई एकर लागू झन कहिना रे। तहूँ डेमचुल भाई, अरे कब ओला छोड़त हस बता न गा, तहाँ तोर आने बारात लेके जाबो, तहीं ओ दिन कहत रहे ना, वो बहुत कचर्री, ओला तलाक दूहूँ कहिके, कब छोड़त हस गा? अरे मोर बड़े भैया, भाई के ना रे, ओती के बात ला बाद म कहिबे रे। डेमचुल भाई, अरे तैं काबर बिना मतलब के रोवत हस गा? कुछु नहीं बेटा, कुछु नहीं रे, ए खुशी के आंसू रे सारा नहीं तो। ले जा जल्दी, मैं आवत हूँ। कहाँ जा तू मन है? अब भौजी? हाँ, हाँ, बतावा न, बतावा, अउ का का कहत रहिस तेला बतावा तो। आई, कुछु नहीं भौजी, ए डेमचुल भाई हे ना, तुमन बर माला ले जाबो कहत रहिस हे। ले ओ भाई गे, बाय बाय। सारा नहीं तो मोला फंसा के रंग देते हैं। मैं जिंदा बस बच जा रे बेटा, ताल बताहूँ। सुना तो। ले भाई के फूलमती, मैं ना जात हूँ ट्रैक्टर के इंतजाम करे बर। वाह, तुमन घर ना, तेकर बात बतावत हंव मैं हा। एकर दाई गा, ये डामर सारा चोरा मोर डौकी के तीर म आके एन बेन कहि दिस। अब ना जान शाम कन घर म त मोर 12 1 ला बजा दिही। अब मैं कहाँ ले ट्रैक्टर खोजंव? अभी ट्रैक्टर मन तो पूरा जोते उते माते होही। अब मैं कति ले पाहूं निपोर? टेंशन मत ले डेमचुल, टेंशन मत ले। हैं? डर के आगे जीत हे। देखबो सारा ला सांझ कन का होही तेला। लेकिन डर तो लगथे रे भाई, डौकी ह बनेच मार देथे मोला। चल सारा ला, जो होही ते तो देखा जाही। पहिली ना ट्रैक्टर के इंतजाम करत हंव खेत बर। काकर सो जांव मैं हा? अरे डेमचुल भाई, आज कति के रस्ता ल भुला गे ते हा गा, हमर घर कति आवत हस। अरे टोपी, हमन तोरे सो आत रहे रे भाई। बता ना डेमचुल भाई, बता ना यार। अरे टोपी, ना हमर खेत म बियासी करना हे रे भाई, ट्रैक्टर खाली हे का तोर? अरे डेमचुल भाई, तैं टोपी सो आय हस गा टोपी सो, अगर मोर ट्रैक्टर खाली भी नइ रही ना, त तोर काम ला करे बर मैं लेग जाहूं, तैं टेंशन मत ले। कतना कन खेत हे? ज्यादा नहीं यार टोपी, बस दुएच एकड़ हवय, ओतना ला ना बियासी करना हे वय। कतना चलत घंटा रे भाई? तहूं डेमचुल भाई यार, पैसा उसा ल बीच म नान के तैं असने किथस त मजा नइ आवय। अरे 900 चलत, तैं 850 दे देबे ना गा। नहीं रे भाई, दोस्ती अपन जगह हे, धंधा अपन जगह हे रे भैया मोर। अरे ले ना डेमचुल भाई यार, जेसनहा मन पड़ी ओसनहा दे देबे, मैं कुछु कहत हंव का रे भाई? अरे टोपी, तैं कुछु नइ कहस मानत हंव रे, लेकिन ट्रैक्टर म तेल तो लगथे ना रे बइहा, नहीं तो बिना तेल के तो चले नहीं। तैं 2 दिन ले नइ खाबे त नइ लगे, तैं तो रेंग धरबे। अउ ट्रैक्टर म कुछु नइ डालबे त ट्रैक्टर ह कहाँ ले चलही रे पगला? अरे हाँ डेमचुल भाई, नइ किसंव गा तोर से तेकर दाई मैं। ले चल ठीक हे, तहूं 900 दे देबे, ठीक अब? ना, हम निपोर नइ दे 900, तैं 850 कहे त हम 850 देबो। वाह दे, मैं 850 कहेंव त नहीं नहीं कहत हे, अउ अपन 850 कहत हे, निपोर। ले भाई ठीक हे। अरे पगला, तैं बात ल नइ समझस रे, मोर डौकी ह मोला किथे तैं मोल भाव करे ल नइ जानस किके, ओकरे खातिर मैं तोला कहत हंव 850 म देबे किके। तहूं डेमचुल भाई, मैं तोला पहिली ले बोले हंव गा, आन कोई ले 900 म दे करत हंव, तोला 850 म काम ला कर दूं किके। ले चल ठीक हे गा, चल नइ लगे, तैं कहे मैं कहे बराबर, ले चल जल्दी लेके चल तो ट्रैक्टर ला। अरे अभीचे जाना हे का डेमचुल भाई? कइसे? का होगे टोपी? अरे होय कुछु नइ हे डेमचुल भाई, ट्रैक्टर के ना एक पार के केचबी ला थोकन ना बेंड होगे, ओला बनवाए जाना हे वय। अरे बइहा नहीं तो तोला बाद में चल देबे ना हमर खेत ला बियासी करके रे। यहू ठीक हे वय, ले चल तो खेत कति बर, मैं ट्रैक्टर ला लेके आवत हंव। हाँ हाँ बिल्कुल बिल्कुल। चल ट्रैक्टर के काम ह तो होगे, अब चलिन घर कति बर। दादा, नहीं नहीं नहीं, मैं घर कति नइ जांव, घर कति जाहां ना त मरत ले कूट डारही तेकर दाई। साला ट्रैक्टर कति चलथंव मैं हा। मैं काबर मोर डौकी सो ले पंगा ले ले हंव भगवान। हे बजरंग बली, आज शाम कन मोला मार खाए के शक्ति देबे। लेकिन तेकर दाई मैं कसम खात हंव, ये सारा डामर ह जे जगह मिल जाही ना, ती जगह धर के सोटिहां सारा ला। हमर जिंदगी म आगी लगा के चल दिस, अइसे गारी खात रहिथंव सारा। मोर डौकी ला भड़का के रही निकले, लेकिन मारिहां मैं सारा ला, तेकर दाई भले रिपोर्ट जिपोर्ट होही तो होही। लेकिन तभो ले यार मोर डौकी बनेच मारथे। ये देखबो सारा ला, दू चप्पल मारही, चार चप्पल मारही, ज्यादा से ज्यादा आठ चप्पल मारही, ओकर ज्यादा थोड़ी मारही। चल निपोर ट्रैक्टर कति पहिली। चल रे बेटा ट्रैक्टर, तहूं बने दिन ले खड़ा रहे हस, अब कमाए के पारी हे बेटा। अगर बंद हुआ होबे ना, त एक ठन नट बोल्ट ल खोल के साला कबाड़ी में बेचहूं तोला मैं। मत बिगड़बे रे भाई, तोही ह मोर एक ठो सहारा हस बे, अगर तैं बिगड़ जाबे त मोर रोजी रोटी के का होही रे बड़े भैया मोर, मत बिगड़बे हई। एक पौवा ना हर इतवार के दिन चढ़ाहूं तोला मैं ह, मत बिगड़बे हई। मैं सही बोलत हंव, अगर नइ चढ़ाहां ना त एक बाप के बेटा नहीं तेकर दाई मैं ह। काकर बाप के हरस बे? डेमचुल भाई, तैं का करत हस गा? तोला तो खेत जाए बर कहे रहेंव मैं ह। अबे गदहा नहीं तो, तोर ट्रैक्टर में बइठ के जाहूं त का तोर ट्रैक्टर ह खिया जाही बे? नहीं, नहीं डेमचुल भाई, ट्रैक्टर ह नइ खियाय गा, कोन कस खियाही कहिके। लेकिन आघू ले पहुंचे रहिते त तीर तीर ला खांचते नहीं गा। चल बे, नइ लगे ओती ला खांचे ऊंचे ला, मैं बाद में घलो खांद डरहूं। लेकिन तैं किसे कहत रहे बे, एक बाप के बेटा नो हंव कहिके, काकर बाप के हरस रे? तहूं यार डेमचुल भाई, अरे मैं ट्रैक्टर में दारू चढ़ाए के बात करत रहेंव, त उही ला कहे हंव गा, अगर दारू नइ चढ़ाहूं त एक बाप के बेटा नो हंव कहिके। साले नहीं तो ट्रैक्टर ह कभू दारू पीही रे गदहा। तैं नइ जानस डेमचुल भाई, हमर ट्रैक्टर दारू घलो पीथे अउ हमर संग म भात घलो खाथे, तैं नइ जानस। हाँ रे भैया, खात होही, खात होही। त कइसे, तोला कइसे लगत हे वय? आंडू पांडू ट्रैक्टर नो हे हमर ट्रैक्टर हा। हाँ रे भैया, होही, होही। ले ना चल जल्दी लेग ना रे भैया ट्रैक्टर ला गा। अरे हाँ नहीं यार डेमचुल भाई, लेगहूं ना, एकदम में जल्दी आ गे। अब भौजी वो गारी उरी दे हे का गा? अबे साले नहीं तो, तोर भौजी के ओतने हिम्मत कि मोला गारी दे दिही। मोर ना इतना दबदबा चलथे घर म कि झन पूछ। मैं जे जगह बइठ कहिथंव, ओही जगह बइठथे, अउ जे मेर ले उठ कहिथंव ना, ओही मेर ले चुपचाप उठ जाथे, जाने। मुंह तक नी चले बेटा मोर आघू म ओकर। वाह डेमचुल भाई, माने ला परही गा, ते भौजी ला बने दबा के रखे हस। अबे त तोला कइसे लगत रे? डेमचुल नाव हे मोर, डेमचुल। ओकर से चार झन डौकी भी रखहूं ना, तभो ओला कंट्रोल करे के क्षमता हे। वाह डेमचुल भाई, माने ला परही गा, तई ह ना असली म मर्द हरस। नहीं त कई झिन मन ह ना अपन डौकी से मार गारी घलो खा देथे। अउ शरम घलो नहीं आ सारा मन ला डेमचुल भाई तेकर दाई। अब भाई गे ना बे, अरे वो बेचारा मन ला कइसे लगही, ते ओसने ओसने मन के बारे म गोठियावत हवस। आई त कइसे लगही? अरे भाई, वो मन के लाइफ यार, मन कुछु करे, तोला का करना हे? ते चल तो ट्रैक्टर लेके जल्दी। हाँ डेमचुल भाई, तहूँ बने कहत हस गा। का रे भाई, जे मन अपन डौकी से मार खात होही ना, ती मन ला पता हे, मन ला कइसे लगथे तेला। हाँ डेमचुल भाई, तहूँ ठीक कहत हस। ले भाई के डेमचुल भाई रुक, मैं ना डीजल ला लेके आवत हवं, त फेर ना चलबो डीजल ला डाल के। कइसे? ट्रैक्टर में नहीं डीजल थोर थार? अरे हावय गा, लेकिन ना घर म अउ हवय, तेला ना डाल दूहूँ त टंकी फुल रही, जिहाँ पाबो तिहाँ लेगबो तहाँ ले। हाँ, हाँ, ले जा, जा। बस डेमचुल भाई, बस 2 मिनट, 2 मिनट में आत हवं मैं, हे। सारा नी तो डामर तोला बताइस होही, डेमचुल अपन डौकी से मार खाथे कहिके। अब देख बेटा, ट्रैक्टर ला मैं लेके जावत हवं, तहाँ ते रेंगत आबे तब पता चलही सारा नी तो। ये कि हम डौकी से मार खा के एकदम से बूढ़ा हो गए हन। चलिन, बहुत दिन बाद सोनालिका ट्रैक्टर चलाएंगे गा, तेकर दाई मजा आ जही। जोर लगा के, हैया। अरे रुक ना गा डेमचुल भाई, भगाई करत हस निपोर। अबे बेटा, रेंगत रेंगत हे, अब समझ म आही तोला। हाँ, हाँ, तहूँ डेमचुल भाई पूरा बात ला सुनस नहीं। अरे ब्रेक वाला आइल ला डालना हे गा, ब्रेक फेल हे ओमा के। चल रे भैया जल्दी, ये कोनो वाला ठोक दिही ना, मर मोर आ जाही त उल्टा मोरे नाम आ जाही। ये आगे भैंसी ने जगह बैठे हवय। अबे ट्रैक्टर ह कइसे नहीं रुकत रे? अबे ब्रेक तो दाबत हवं, रुक ना रे। अरे रुक जा गा, रुक जा, आगू म डौकी हे। अरे घुच रे डौकी, घुच, घुच। मोला घुचाबे तैं, मोला घुचाबे? बतावत हवं मैं तोला, घर तो चलते हैं आज। अरे भाई घर म कुछु करबे लेकिन अभी घुच ना रे। मोर निपोर नहीं घुचय, एक बाप के बेटी हरंव मैं हा। अरे घुच दे रे, घुच दे, ट्रैक्टर धीरे धीरे बढ़ा दे, ब्रेक फेल हो गे। आज मरही नहीं बाँचे तेकर दाई हे ना, पते डौकी हरे एकदमेच। ए दाई रे, दादा, एकरे मैं कहे रहेंव रे जकाड़ो घुच दे, घुच दे कहिके। आखिर ट्रैक्टर ह चघ गे ना ऊपर म। दादा, अरे डेमचुल भाई, कइसे कर दे गा, ट्रैक्टर ला भौजी के ऊपर म चढ़ा देते हैं। अबे सारा नी तो, ट्रैक्टर म ब्रेक ह नहीं हे, मोला बताए घलो नहीं एक बे। अरे यार, ओकरे म तो बार बार चिल्ला रहेंव, रुक जा, रुक जा कहिके। आई, अब ई मेर आए त भौजी ला ठोके पाते हैं। अबे मैं कतना कहत रहेंव तोर भौजी ला घुच घुच कहिके, अउ नहीं घुची त का मैं निपोर करंव। अब ट्रैक्टर ऊपर म चढ़ गे, आ देख तो रे, जिया डर निपट गे। कइसे कहिथस डेमचुल भाई? अबे देख ना सारा नी तो, अगर बच गे होही त हॉस्पिटल लेगबो, अउ नहीं बचे होही त शमशान घाट लेगबो सारा ला, ने शादी करबो अउ का। तोर ऐसी के तैसी, शादी करके तो देखा तेकर दाई, तोला भुंजिया बना गांव भर म नहीं बांट दूहूं ना त कहिबे मोला। देखा ना रे टोपी, ये डौकी के नखरा ला, थोकन ट्रैक्टर म का लगिस, घुंडैया मार के मरे के एक्टिंग करत हवय। वाह भौजी, भारी दिमाग लगाथव तुहू मन। नहीं, देखा ना गुड्डू, देखा ना तुमन कइसे कहाथे, मर गे होही त शमशान घाट म लेगबो ना, शादी करबो कहाथे, बड़का हिम्मत हवय। अरे डौकी सुर्पनखा नी तो, ज्यादा टिरिन टिरिन तो नहीं करे। हाँ, ले ना, ले, ले, ले जा, जा, शादी करके बता तो जाते हैं, तैं जानत नहीं, रोज पड़थे सांझ के रझा रहे तेला। ले भाई, जब मैं मजाक करत रहेंव तेकर दाई। वाह डेमचुल भाई, ओकरे खातिर ओतना टाइम तक कुड़कत रहे गा निपोर। अबे सारा नी तो तोला ना मार खाना हे का बे? डेमचुल भाई मार खाया, डेमचुल भाई डौकी के मार खाया। तोर ऐसी की तैसी सारा, रुक बतात हवं मैं तोला।